नाज़रीन वाक़े के भी अहम खबर का आगाह कंदासीं। एहतसाब अदालत में शरीफ खानदान खिलाफ रेफरेंस की ॿुधणी दौरान रॉबर्ट रेडले खां मरियम नवाज वकील अमजद परवेज़ आॾे पुछा मुकम्मल करे वरिती आहे। ॿुधणी अञा बि जारी आहे। इस्लामाबाद जी एहतसाब अदालत में शरीफ खानदान खिलाफ नैब रेफरेंस की ॿुधणी जारी आहे। अहम खबर है वास्ता शेयर कंदा पिया हलूं अवांखे अपडेट कंदासीं। एहतसाब अदालत में शरीफ खानदान खिलाफ रेफरेंस की ॿुधणी दौरान रॉबर्ट रेडली खां मरियम नवाज के वकील अमजद परवेज़ आदि पुछा मुकम्मल करे वरिती आहे, जॾहिं त ॿुधणी अञा भी जारी आहे। इस्लामाबाद जी एहतसाब अदालत में शरीफ खानदान खिलाफ नेब रेफरेंस की ॿुधणी जारी आहे। ॿुधणी दौरान बरतानवी फॉरेंसिक लेबोरेटरी के सरबराह खां मरियम नवाज के वकील अमजद परवेज़ जा आदि पुछा मुकम्मल करे वरिती आहे। ॿुधणी दौरान मरियम नवाज के वकील रॉबर्ट रेडली खां पुछाणो कयो त संदसि रिपोर्ट जो मतन सिफ़े नंबर 1 खां 7 ताईं आहे। बरतानवी फॉरेंसिक लेबोरेटरी के सरबराह चयो त जी हाँ, इहा ॻाल्हि ठीकु आहे त मतन नंबर 7 सिफ़नि में ॿधल आहे। वकील पुछाणो कयो त रिपोर्ट जे सिफ़नि ते सयूं भी मौजूद नाहिनि। रॉबर्ट रेडली वाराणियो त इहा ॻाल्हि भी ठीकु आहे त सिफ़नि ते मौजूद सयूं नाहिनि। मरियम नवाज के वकील रॉबर्ट रेडली खां पुछाणो कयो आहे त छा हू पंहिंजी रिपोर्ट पाकिस्तानी अदालत में ॾियण लाइ तयार हुया। उन ते रॉबर्ट रेडली वाराणियो त बरतानवी कानून मूजिब हू किथे भी बयान ॾियण लाइ तयार हुयो। एहतसाब अदालत में ॿुधणी अञा भी जारी आहे। नाज़रीन वाक़े अहम खबर का आगाह ॾींदा हलूं पिया। एहतसाब अदालत में शरीफ खानदान खिलाफ रेफरेंस की ॿुधणी दौरान रॉबर्ट रेडली खां मरियम नवाज वकील अमजद परवेज़ आॾे पुछा मुकम्मल करे वरिती आहे। ॿुधणी अञा भी जारी आहे। इस्लामाबाद जी एहतसाब अदालत में शरीफ खानदान खिलाफ नैब रेफरेंस की ॿुधणी जारी आहे। ॿुधणी दौरान बरतानवी फॉरेंसिक लेबोरेटरी के सरबराह खां मरियम नवाज वकील अमजद परवेज़ आॾे पुछा मुकम्मल करे वरिती आहे। ॿुधणी दौरान मरियम नवाज वकील रॉबर्ट रेडली खां पुछाणो कयो त संदसि रिपोर्ट जो मतन सिफ़े नंबर 1 खां 7 ताईं आहे। बरतानवी फॉरेंसिक लेबोरेटरी के सरबराह इहो भी चयो आहे त जी हाँ, इहा ॻाल्हि ठीकु आहे त मतन 7 सिफ़नि ते ॿधल आहे। वकील पुछाणो कयो त रिपोर्ट जे सिफ़नि ते संदसि सयूं भी मौजूद नाहिनि। रॉबर्ट रेडली वराणियो त इहा ॻाल्हि भी ठीकु आहे त सिफ़नि ते मौजूद सयूं नाहिनि। मरियम नवाज जे वकील रॉबर्ट रेडली खां पुछाणो कयो छा हू पंहिंजी रिपोर्ट पाकिस्तानी अदालत में ॾियण लाइ तयार हुआ। उन ते रॉबर्ट रेडली वराणियो त बरतानवी कानून मूजिब हू किथे भी बयान ॾियण लाइ तयार हो। एहतसाब अदालत में ॿुधणी अञा जारी आहे।